बोलिए वृंदावन बांके बिहारी लाल की जय हो। मेरे गुरु सुखदेव जी भैया की जय हो। ये दुनिया पागल खाना है, ये दुनिया पागल खाना है और सभी पागल इसी दुनिया में रहते हैं। मेरी मेरी में फंसे हुए हैं, पागल बन के वो कहते हैं। क्या कहते हैं? कोई पागल दुनिया का है, कोई पागल शहनाई का, कोई पागल लड़की का है तो कोई पागल जमाई का, कोई पागल पिता का है, कोई पागल माई का, कोई पागल पिता का है, कोई पागल माई का, कोई पागल बहन का है, कोई पागल भाई का, कोई पागल इज्जत का है, कोई पागल नारी का। नारी वाला पागल ढेर मिली हैं मित्रों, नारी वाला पागल एजा ढेर मिली हैं। बाकी सच्चा पागल वही है जो पागल कृष्ण मुरारी का। बाकी सच्चा पागल वही है जो पागल कृष्ण मुरारी का। मित्रों, कृष्ण मुरारी, कृष्ण मुरारी गिरिधारी, बताव कहाँ देर भइल बा। कृष्ण मुरारी गिरधारी, बताव कहाँ देर भइल बा। लेके चक्र सुदर्शन चलाव कि हमाय अन्हेर भइल बा। लेके चक्र सुदर्शन चलाव कि हमाय अन्हेर भइल बा। कैसे? एक एगो कंस खातिर अवतार लिहला, दुष्टन के कैला संहार हो, दुष्टन के कैला संहार। हे भगवान, ऐसन जमाना आइल बा। वो घड़ी एगो कंस रहे अत्याचारी, लेकिन आज हजारों कंस पैदा लेले बड़े। मित्रों, आज गली गली घूमे कंसन के टोलिया, अजर पजर हथियार हो, अजर पजर हथियार। माया के कटिहर सरिया कि दुनिया में ढेर भइल बा। माया के कटिहर सरिया कि दुनिया में ढेर भइल बा। लेके चक्र सुदर्शन चलाव कि हमाय अन्हेर भइल बा। आज गली गली घूमे, आज गली गली लूटे द्रौपदी के चिरवा, बीच सभा में दुशासन हो, बीच सभा में दुशासन। हे भगवान, द्वापर में द्रौपदी के चीर हरण एक बार भइल रहे, लेकिन आज जमाना ऐसन आ गइल बा कि कितना द्रौपदी के चीर हरण रोज होता। गांव शहर बाजार बीच रोड पर
दिन में अपहरण हो जाता, लेकिन फिर भी केहू देखे वाला नहीं थे। आउ चीर हरण करे वाला के बा, सुनी सभे। टोकला पे टप दे चुआ देले कान में, चरणामृत यस भाषा। टोकला पे टप दे चुआई देले कान में, चरणामृत यस भाषा। हो चरणामृत यस भाषा। जेकरा पे आशा ना कल जाई उहे आदमी ऐसन बा। ऐसन बुझाता कि दोपहरिए में, ऐसन बुझाता कि दोपहरिए में आज गदबेर भइल बा। ऐसन बुझाता कि दोपहरिए में आज गदबेर भइल बा। लेके चक्र सुदर्शन चलाव, इहवा अन्हेर भइल बा। लेके चक्र सुदर्शन चलाव, इहवा अन्हेर भइल बा। ए कन्हैया, सखियन के संगे जानी नाच कन्हैया, सखियन के संगे जानी नाच कन्हैया। नाही बजाव मुरलिया मुरलिया, नाही बजाव मुरलिया। राधा के रूसेदा उमानी जई हैं, हिरी फिरी आई है कुंज गलिया। हे प्रभु, राधा के रूसेदा उमानी जई हैं, हिरी फिरी आई है कुंज गलिया। हिरी फिरी आई है कुंज गलिया। हे प्रभु, कुरुक्षेत्र में आके शंख फूंका, कुरुक्षेत्र में आके शंख फूंका। दुर्योधन एहिजा ढेर भइल बा। कुरुक्षेत्र में आके शंख फूंका, दुर्योधन एहिजा ढेर भइल बा। लेके चक्र सुदर्शन चलाव, इहवा अन्हेर भइल बा। लेके चक्र सुदर्शन चलाव, इहवा अन्हेर भइल बा। कृष्ण मुरारी गिरधारी, बताव काहे ढेर भइल बा। कृष्ण मुरारी गिरधारी, बताव काहे देर भइल बा। आके चक्र सुदर्शन चलाव, इहवा अन्हेर भइल बा।